चार उलमाए किराम खिताबात इरशाद फरमानगे। सब तो पहला खिताब इंशाअल्लाह हज़रत मौलाना मोहम्मद यूसुफ रब्बानी साहिब हफ़िज़हुल्लाह ताला, जो कि अल्हम्दुलिल्लाह गाँव के अंदर तशरीफ ले आ चुके हैं और उन्होंने खिताब तो मुत्तसिल बात इंशाअल्लाहुर्रहमान नमाज इशा अदा की जाएगी और नमाज इशा तो फौरी बाद इंशाअल्लाह अज़ीज़ हज़रत मौलाना कारी बिनियामीन आबिद साहिब हफ़िज़हुल्लाह ताला का खिताब शुरू हो जाएगा। कारी साहब कितने जा रहे, अगे आ जाओ, अंदर आ जाओ, तिलावत कर जाओ एक मरतबा। कारी साहब आ जाओ, आ जाओ, आ जाओ, माशाअल्लाह। तो असी अपने प्रोग्राम का बाकायदा आगाज़ कुरान मजीद की तिलावत तो करना चाहते हैं। कुरान मजीद की तिलावत वास्ते तशरीफ ले आते ने इस मस्जिद के कारी उल कुरान कारी अब्दुल रज़ाक साहिब। मैं उन्होंने खिदमत के अंदर मुल्तमिस हाँ कि वो माइक से तशरीफ ले आन और तिलावत कुरान मजीद की सआदत हासिल करन। हज़रत कारी अब्दुल रज़ाक साहिब। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अम्मा यतसाअलून अनिन नबइल अज़ीम अल्लज़ी हुम फ़ीही मुख़्तलिफ़ून कल्ला सयअलमून सुम्म कल्ला सयअलमून अलम नजअलिल अर्ज़ मिहादा वल्जिबाल औतादा वखलक़नाकुम अज़वाजा वजअलना नौमकुम सुबाता वजअलना अल-लैल लिबासा वजअलना अन-नहार मआशा वबनैना फ़ौक़कुम सबअन शिदादा वजअलना सिराजा वहाजा वअंज़लना मिनल मुअसिराति माअन सज्जाजा लिनुख़रिज बिही हब्बन वनबाता वजन्नातिन अल्फ़ाफ़ा इन्न यौमल फ़स्लि कान मीक़ाता यौम युन्फ़ख़ु फ़िस्सूरि फ़तअतूना अफ़वाजा वफ़ुतिहतिस समाउ फ़कानत अबवाबा वसुय्यिरतिल जिबालु फ़कानत सराबा इन्न जहन्नम कानत मिरसादा लित्ताग़ीन
للطاغين مآبا لابثين فيها أحقابا لا يذوقون فيها بردا ولا شرابا إلا حميما وغساقا جزاء وفاقا. سینوں میں ہے ہمارے قرآن کی امانت، سینوں میں ہے ہمارے، آسان نہیں مٹانا نام و نشاں ہمارا. یہ تھے قاری القرآن، قاری المقری حضرت مولانا قاری عبدالرزاق صاحب، جو کہ اپنے مخصوص انداز دے اندر کلام حمید دی تلاوت دی سعادت حاصل کر رہے سن. جڑے ساتھی مسجد دے اندر نماز تو فارغ ہو چکے نے، انہوں نے گزارش ہے کہ باہر سین دے اندر تشریف لیا، تے جڑے ساتھی بکھرے بیٹھے نے انہوں نے گزارش ہے کہ تھوڑا تھوڑا اگے تشریف لیا. بزرگاں چھٹی ہے، بزرگ ٹیک لگا سکتے ہیں، تے جواناں گزارش ہے کہ تھوڑا تھوڑا دینا اگے آ جاؤ. ماشاء اللہ ہو جو اگے انشاءاللہ کچھ بھی نہیں ہوتا. ماشاء اللہ قاری القرآن قاری بنیامین عابد صاحب حفظہ اللہ تعالی الحمدللہ وہ بھی گاؤں دے اندر تشریف لے آ چکے ہیں.